जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, देख सकथो अभी हमन बनात हन, का बनात हन दीप्ति? गुपचुप। त संगवारी हो, गुपचुप बनाए लगत हे ना, ये ह दीप्ति ह। रोज खाथस ना वो? बनाए लगथे, देख सकथो, हदत्ती कन बना डरे। ए डहन का बनात हे? ए डहन का बनात हे? का बनात हे? काटत हे कुछ कुछ। मोमोज, मोमोज बनाही। हाँ। खाए ला आबे ना? हाँ। अब बाजार जाबे नहीं आज? भजिया बेचे ला। जय जोहार कथे। जय जोहार। ए, जैसे पता नहीं, कटा जाथे हाथ, कटा जाथे। कैसे कर लिखबे तहान, स्कूल जाबे तहान, पेपर में। सब्बो कटा जाही तो रंगरिया। तो आज हरे हमर गांव बाजार, त हम लोग बनात हन पानी पूरी। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, हम आए हैं हरीश का पूरी बनाने। अउ हरीश का गुपचुप बनाथे। दे, बना रहा हूँ। क्या खा रहे हो? सुबह सुबह का नाश्ता है। का साग खाएस? बासी खाहूँ। बासी? हाँ। त संगवारी हो, देख सकथो, मैं खा रहा हूँ भात। बासी घलो मोर बने लगथे। खा कुरकुरे बासी। तू खा कुरकुरे बासी। हमन खाथन भात। तुमन खाथो बोरे बासी। त संगवारी हो, देख सकथो, मैं बनात हूँ पानी पूरी। चिकनी चिकनी उम्र है, 17 साल उम्र है, उम्र है। हाँ? हाँ। चलो ना। मैं जानथों, मैं मुखिया वाला को। ताकि कालू बखानी। मुखिया का? नहीं। हाँ, उसने कहा। उसने कहा? मुखिया का। कहाँ में? चले रे, मार रे, पौआ चढ़ा के आई। ढाई चिकमी चले रे, माते आपो। दसरहा फूल, त दसरहा फूल। नो हदे। खुला करे रहिन पागल, हमन अब्बड़ फटे रहिस हे। यही घर ले लेके, रीनू घर ले। एक दिन बधिया लाने रहिस नी, ते बधिया ज्यादा हो गया तो बहुत खुला करेन। तब? कहाँ लाने रहिन? उहाँ लाने रहिन, बाजार गे रहिन तिहाँ ले। अब ये बचिस नी, एक दिन कुकरी साग, वो दलिया के खुला करेन। ए भगवान, तुम्हार का कन्ना खुला करथे। तब करथन तो। बोकरा खुला, मछली खुला। नहीं, बोकरा नहीं करे हन। तो करथो नहीं करो? हम लोग नहीं कर गई। करे करो ना हो। से भी करे। बारिश दिन बा काम ले से जाने, गर्मी दिन बा, बासी सन खाए बा। खुला मनाओ। खीरा खाओ, कचर कचर। त संगवारी हो, अभी खाबो हमन खीरा। देख सकथो, चाट मसाला डालहूँ और नमक, मिर्ची। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, देख सकथो। त संगवारी हो, देख सकथो, मैं आ गे हूँ बाजार ले अउ अभी बनात हूँ। त संगवारी हो, मोर माँ ह गे हे आज सट्ठी खाए ला, कुमली गे हे। त संगवारी हो, देख सकथो, आज मैं बनात हूँ संगवारी हो चिकन सब्जी। कैसे बनात हूँ तेला देखो संगवारी हो ना। मैं पीस रहा हूँ मसाला। ये दे संगवारी, देख सकते हो चिकन आज मैं बनाऊंगा। माँ घलो आ गे, का लाने हे? खौवा लाने हे। खौवा, रोटी भी लाना है संगवारी हो। टमाटर घलो पिसा गे। एहे संगवारी हो, पहली बार बनात हूँ मैं कुकरी साग, कैसा बनता है देखोगे। इधर टमाटर घलो पिसा गया है और इधर पेस्ट और ये कुकरी साग। एक नंबर बनाता हूँ संगवारी हो, दूसरा बार भी बनाया था, इस बार भी बना रहा हूँ। इधर क्या निंगा है भाई? ठीक है, ना था। तो मोर माँ ह गे रिहिस सट्ठी त लाने हे बड़ा और रसगुल्ला। देख सकते हो, टमाटर के पेस्ट डाल देथों। हाँ, नमक मिर्च कतिक कतिक डालना है? ले डाल दे नमक मिर्च, मैं रांधत हूँ ना। टप्पा कलर ले उतारी, उतारी। त संगवारी हो, बयला ला डाल देथन। त संगवारी हो, बन के देख सकते हो। चलो खाते हैं अब। त संगवारी हो, देख सकते हो, हमर कुकरी साग बन गे। मसाला डाले हस वो? मसाला डाले हस? त संगवारी हो, देख सकते हो, बन गे हमर कुकरी साग। चल दबाथन अब। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। त संगवारी हो, फिर मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।